सुर के ॾारो दास्तान चोथों हुई हिदायत हुर खे असुल में अमुरा चढ़ी आयो जंग ते हली हुन पारां ईंदे चयाईं इमाम खे त घोरियसि आ मथां ला युकल्लिफुल्लाहु नफ्सन इल्ला वुसअहा कंदुसि वर्ष वॾा घोट बि लॻा घाह ई पिणु शेर शहीद थियो। हीअ हुर आहे जेको यज़ीद जे पासे हो। अला साईं हुनजे खे साञा हिदायत रखी हुई त हू जंग हलंदे फिरी इमाम साहिब जन वटि आयो ऐं अची इमाम साहिब जन जे अॻियां अर्ज़ु कई। हुई हिदायत हुर खे असुल में अमुरा शाह साहिब थो चए त इन हुर जे लाइ अला पाक वटि असुल खां लिखियल हुई हिदायत चढ़ी आयो जंग ते हली हुन पारां हिन जंग हलंदीअ में हुन यज़ीद जे पारां फिरी हेॾा इमाम साहिब जन वटि आयो ईंदे चयाईं इमाम खे त घोरियसि आ मथां अचण छॾ इमाम साहिबनि खे इहो अर्ज़ु कई त आउं तव्हां खां क़ुर्बान थियण थो चाहियां। ला युकल्लिफुल्लाहु नफ्सन इल्ला वुसअहा क़ुर शरीफ़ जी आयत आहे जंहिंजी माना आहे त अलाह पाक कंहिं बि नफ़्स ते संदसि सहप खां वधीक भार नथो रखे। कंदुसि वस वॾा चवंदा आऊं पंहिंजा वसा कोन घटाईंदुसि घोट बि लॻा घाह ई पिणु शेर शहीद थियो। इमाम साहिब जन खे बि ज़ख़्म लॻा ऐं हीउ शेर बि शहीद थी वियो। हुर हली आयो हुन पारां मुंहिंजी मर्दानू अॻियां अची इमाम जे ज़ोर भरियईं जानू आहे आशिको आग जो पतंग परवानू भाउ पुट सिर सदको ॿियो पिणु ॾियां बानू मान राज़ी थिए रसूल रब जो नबी तो नानू हीउ सिर समानू घोट मथां ई घोरियां। हुर हली आयो हुन पारां मुंहिंजी मर्दानू ही हुर हुन यज़ीद जे पासे खां हली आयो आहे हेॾा मुंहिंजी मर्दानू ही सूर्य मर्द अॻियां अची इमाम जे ज़ोर भरियईं जानू अची इमाम साहिबनि जे अॻियां पंहिंजो ज़ोर जो पछताव कई। आहे आशिक़ु आग जो पतंग परवानू हीउ तव्हांजो आशिक़ु ईअं आहे जीअं पतंग बाहि जो आशिक़ु हूंदो आहे। भाउ पुट सिर सदको ॿियो पिणु ॾियां बानू ऐं पंहिंजा भाउर पुट ऐं पंहिंजो सिर बि सदको कंदुसि पर बानू बि पंहिंजो क़ुर्बान कंदुसि। मान राज़ी थिए रसूल रब जो नबी तो नानू मन रसूल रब जो राज़ी थिए जेको तुंहिंजो नानू आहे। हीउ सिर समानू घोट मथां ई घोरियां। हे सुहिणा सरदार जेकर हीउ मुंहिंजो सिर तव्हां खां क़ुर्बान थियो त मानाइतो थींदो। सुल्तानी सुल्तान कलंगियूं जन कपार में केॾो शरफ़ क़ुर में शाह तुंहिंजो शान कोठे करबला में मारियाऊं मिज़मान मुंहं कारे मरवान लहनत लिखी लही न खे। सुल्तानी सुल्तान ही बादशाहनि जो बादशाह कलंगियूं जन कपार में जिन जे सिर ते कलंगियूं आहिनि ताज रखियल आहिनि केॾो शरफ़ क़ुर में शाह तुंहिंजो शान हे शाह तुंहिंजो शान क़ुर शरीफ़ में बयानु थियल आहे। कोठे करबला में मारियाऊं मिज़मान हिननि कूफिन करबला में सॼे हिन महिमान खे शहीद कयो। मुंहं कारे मरवान लहनत लिखी लही न खे हिन मरवान मुंहं कारे जे नसीब में लहनत ई लिखियल हुई। आयो अली शेर मरकियो मदीने धणी सुहारे सैयद रे कोट भञंदो केरु शेर वठंदो वेर पिण में पवारा करे। आयो अली शेर मरकियो मदीने धणी ही मदीने जो धणी यानी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन मरकिया आहिनि ख़ुशि थिया आहिनि जॾहिं हज़रत अली शेर आयो आहे। सुहारे सैयद रे कोट भञंदो केरु हिन सैयद खां सवाइ इहो कोट केरु भञंदो शेर वठंदो वेर पिण में पवारा करे। हिन शेर पंहिंजो पलांद वरितो हुननि खां पंहिंजी ताक़त ॾेखारे मैदान में। कामिल करबला में आया जुंग जवान बहादुर गॾिया बहादुर शेर वॾे सां शान धरती धुबी लरज़ी थरथलिया आसमान करह हुई कान हो निज़ारो नींहं जो। कामिल करबला में आया जुंग जवान ही भलारा जुंग तमामु वॾा पहलवान करबला जे मैदान में आया आहिनि। बहादुर गॾिया बहादुर शेर वॾे सां शान ही वॾे शान सां बहादुरनि सां उन्हनि जे बहादुरनि सां वञी विढ़िया आहिनि। धरती धुबी लरज़ी ज़मीन ॾकी वई थरथलिया आसमान आसमान बि लरज़जी विया करह हुई कान हो निज़ारो नींहं जो। हीअ जंग कान हुई पर इश्क जो ॾेखो हो। कामिल करबला में आया सैयद शेर सिज उलहे सांझी थी सिज उलही सांझी थी मुंहं ऊंदाही मेर हणनि हाथिकनि खे पानव भरे पेर मारे मिस्र नसी ढुंढ कयाऊं ढेर
दहलिया उत दिलेर पसी हमलो मीर हुसैन जो। कामिल करबला में आया सैयद शेर, ही सैयद शेर भलारा करबला जे मैदान में लथा आहिनि। सिज उलही सांझी थी, सिज लही विया सांझी थी, मुंहुं ऊंदाई मेर ऊंदाई मेरा ऊंदाई जी मेराण मुंहुं कढियो आहे। हणनि हाथकनि खे पानव भरे पेर, ही होशियारनि खे पानव पहलवान भरे पेर अॻिते वधी वार पिया कनि। मारे मिस्रनि सी ढुंढ कयऊं ढेर, हिन दुश्मननि जे के मिस्री तलवारूं जेके मशहूरु आहिनि उन्हनि सां वरी उन्हनि जे लाशनि जा ढिग लॻाए छॾियऊं। दहलिया उत दिलेर पसी हमलो मीर हुसैन जो। इमाम साहिबनि जो हमलो ॾिसी उते वॾा बहादुर बि कंबी विया। कामिल करबला में अहल बैत आया, मारे मिस्रनि सी उन काफ़र कंबाया। सच की बीबीअ ॼाया अहिड़ा सूर्य सुपरी। कामिल करबला में अहल बैत आया, ही भलारा नबी साईं जो कुटुंब वारा करबला जे मैदान में आया आहिनि। मारे मिस्रनि सी उन काफ़र कंबाया, मिस्री तलवारुनि सां हणी हिननि काफ़रनि खे मारे उन्हनि खे ॾकाए छॾियो। सच की बीबीअ ॼाया अहिड़ा सूर्य सुपरी। तहक़ीक़ ही बीबी साहिबा जा जो औलाद हुआ जेके सूर्य बहादुर सुपरी ऐं महबूब हुआ। कामिल करबला में सूर्य सामाणा कंदा रामाणा कौर किले जा कोॾिया। कामिल करबला में सूर्य सामाणा ही भलारा करबला जे मैदान में पहलवान पैदा थिया आहिनि। कंदा रामाणा ही जंग कंदा, कौर किले जा कोॾिया ही शहज़ादा जंग जा शौक़ीन आहिनि। जन्नत संधियन जो फाइक जा फिरदोस ॾे फानी थिया फिलाह में, हुए में पिया हुए या रब ॾेखारीअ रोए उन्हनि जी एहसान सी। जन्नत संधियन जो हिननि जी जन्नत हिननि जी जो मक़ाम आहे। फाइक हलिया फिरदोस ॾे, हीअ बुलंद मर्तबे वारा जन्नत ॾांहुं हलिया आहिनि। फानी थिया फिलाह में, ही ख़ुदा जे राह में फानी थिया क़ुर्बान थिया। हुए में पिया हू, ही ख़ुदा जी बुज़ुर्गी ॾिसी माना उन में हूअ में पइजी विया, माना फना थी विया। या रब ॾेखारीअ रोए उन्हनि जी एहसान सी। अलाह साईं मूंखे इन्हनि जो जी ज़ियारत कराए पंहिंजे महिरबानीअ सां। हणणु हकलणु ॿेली सारणु मांझिया इहा मरख, विझनि था न फ़र्क़ु रुख वहंदी रांदि में। हीअ ॿुधाए पियो मंदरु पियो ॿुधाए त हणणु वार करणु, हकलणु हकल करणु, ॿेली सारणु पंहिंजे ज़ख़्मी साथीअ खे संभालणु, मांझिया इहा मरख ही पहलवाननि जो इहो शेवो आहे। विझनि था न फ़र्क़ु रुख वहंदी रांदि में। हीअ इन रुख जी रांदि जेका आहे माना तलवारबाज़ी जेका थिए पई उन में को बि वेछो नथा विझनि। ढाल ढड़को पाग फड़को कुंद कड़को मांझिया इहा मरख, विझनि कोन फ़र्क़ु रुख वहंदी रांदि में। ढाल ढड़को ढाल जो आवाज़ु, पाग फड़को पग जे फड़कण जो आवाज़ु, कुंद कड़को वरी भाले जे कड़कड़ जो आवाज़ु। मांझिया इहा मरख ही बहादुरनि जो इहो शेवो आहे। विझनि कोन फ़र्क़ु रुख वहंदी रांदि में। हीअ तलवारबाज़ी जेका हले पई उन में कोई फ़र्क़ु नथा विझनि। ढाल ढड़को पाग फड़को कुंद कड़को मांझी जित मरनि, मिस्रनि मुंहं कढिया हॾ कुरकुरा कनि। अलाह शहज़ादनि सोभूनीअ सचा धणी। ढाल ढड़को ढाल जो आवाज़ु, पाग फड़को पग जे फड़कण जो आवाज़ु, कुंद कड़को भाले जो कड़को मांझी जित मरनि जिते वॾा पहलवान सिर ॾियनि। मिस्रनि मुंहं कढिया हॾ कुरकुरा कनि, जिते मिस्री तलवारनि मुंहं कढिया आहिनि हॾ कुरकुरा कनि। उते उज़वा जेके आहिनि से कपजनि पिया, उन्हनि जा किरकिर जा आवाज़ पिया थियनि। अलाह शहज़ादनि सोभूनीअ सचा धणी। इहे अलाह साईं हिननि शहज़ादनि खे सोभारो कजईं। जुमदियूं अचनि झोलियूं झूंझारनि जूं, पायो बुक ॿुहार जा तन जूं वहूं वाका कनि। पिथीन पार खणनि ऋण गजो राड़ो थियो। जुमदियूं अचनि झोलियूं झूंझारनि जूं, हिननि बहादुरनि जूं जेके शहीद थिया पिया थियनि या ज़ख़्मी पिया थियनि त अहिड़ी झोलनि में खजो पिया अचनि। पायो बुक ॿुहार जा तन जूं वहूं वाका कनि। उन्हनि जूं घर वारूं जेके आहिनि से पंहिंजो मिटी मथे में विझी वाका पियूं कनि। पिटीन पार खणनि ऋण गजो राड़ो थियो। ओसारा करे मातम पियूं कनि। ऋण गजो ऋण में गज गोड़ थी, राड़ो थियो माताम थियो। मर मरी आऊं रोई मोटी कांध मां आव, मचुन तोपूं कचो चून में जेॾियूं
मर मरी आऊं रोई मोटी कांदम आयो ज़ाल पंहिंजे मुड़ुस खे थी चए त मर मरी भले मरी पई आऊं रोई आऊं तुंहिंजे लाश ते रोंदियसि मोटी कांदम आयो ए मुड़ुस मोटी न अचिजांइ मचुण तो पवां कचो तूं न मुंहिंजे ॾियूं ईअं न थिए जो तुंहिंजे पुठियां तुंहिंजे इन कम सां मूंखे मुंहिंजे ॾियूं मूंखे कचो थियनि या मेहणा ॾियनि मर मरी आऊं रोई मोटी आयो मकांद कचनि वॾा पांद जीअण थोरा ॾींहड़ा मर मरी भले मरी पियो आऊं रोई आऊं रोंदियसि मोटी आयो मकांद ए मुड़ुस मोटी न अचिजांइ कचनि वॾा पांद छाकाणि तूं कचाई जेका करे ईंदे त उन जा पांद वॾा आहिनि ए पंहिंजे नसुलनि ताईं पई ॻाल्हि हलंदी त फलाणे जो ॾाॾो जेको आहे सो जंग मां भॼी आयो जीअण थोरा ॾींहं हयाती हूअं बि केतिरी हूंदी थोरा ई ॾींहं आहिनि भॻो आऊं न चवां मारियो त विसां कांध मुंहं में धकड़ा सेकींदे सुहां त मर लॼ मरां जे हुनस पुठ में भॻो आऊं न चवां मारियो त विसां हिकिड़ी औरत आहे जंहिंजो मुड़ुसु वियल आहे जंग में त चओ त जेकॾहिं केरु मूंखे अची चवे त तुंहिंजो मुड़ुसु भॼी आयो ऐं इहा ॻाल्हि ॿुधणु नथी चाहियां मारियो त विसां पर जेकॾहिं चवंदो मरी वियो त मूंखे एतबार ईंदो कांध मुंहं में धकड़ा सेकींदे सुहां मुंहिंजे मुड़ुस जे मुंहं में धक लॻल हुजनि त सेकींदे सुहां मरकंदीअसि त मर लॼ मरां जे हुनसि पुठ में पर जेकॾहिं पुठ में को हूंदुसि वार थियल त मूंखे शर्म ईंदो त माना हीउ भॻो थिए तॾहिं हिनखे पुठियां वार थियो आहे भॼी आहे भॼणा लॼाए मूं सेण वेठियूं विझनि वेण मुंहं मथां जंजा हिकिड़ो को भॼी आयो आहे त उनखे पंहिंजे मुड़ुसु ज़ाल पई चवे त भॼी आहे भॼणा ए तूं भॼी आहे भॼणा लॼाई मूं सेण मूं जे माइटनि खे सभिनी खे तो शर्मंदो कयो वेठियूं विझनि भेण मुंहं मथां जिन जा कंध मथां आहिनि जिन जा मुड़ुस शहीद थी विया आहिनि उहे वेठियूं विझनि भेण उहे पयूं मूंखे टोकीनि या मेहणा पयूं ॾींदा भॼी आहे भॼणा तो लॼाया यार वेठियूं कनि कुंवार मुंहं मथां जिन जा भॼी आहे भॼणा ए भॼणा भॼी आहे तो लॼाया यार तो पंहिंजनि हिकु जणनि खे बि शर्मंदो करे वेठो वेठियूं कनि कुंवार गिलाए निदा पियूं कनि तुंहिंजूं मुंहं मथां जिन जा मुंहं मथां आहिनि या जिन जा जेके मुड़ुस जंग में शहीद थी विया मुंहं मथां जिन जा से पिटियो कढनि पार जेॾियूं हिन झूंझार उजारे अछा कया मुंहं मथां जिन जा से पिटियो कढनि पार जिन जा मुड़ुस जंग में शहीद थी विया उन जा मुंहं मथां आहिनि उहे पिटियो कढनि पार यानी गुण पियूं ॻाइनि पंहिंजे मुड़ुस जा जेॾियूं हिन झूंझार जेॾियूं हिन झूंझार हिन पहलवान उजारे अछा कया पंहिंजे वॾनि जो नालो रोशन कयो वाई मोमिनो माताम वावेला अॼु न आयो इमाम हाय वावेला ये मोमिनो हाय अफ़सोस माताम अॼु न आयो इमाम हाय वावेला अॼु इमाम मोटी कोन आयो दुलदुल घोड़ो घोट जो मथ से लाल पलाणी दुलदुल इमाम साहिबनि जे घोड़े जो नालो आहे चओ त उहो घोट पलाणियो दुलदुल घोड़ो घोट जो मथ से लाल पलाणी उन मथे ते सुहिणी ज़ीन धरियल आहे शेर शहज़ादे लॾियो सैयद सेज न माणी हीअ इमाम क़ासिम जी ॻाल्हि आहे त हीउ शेर शहज़ादो लॾे वियो हिन सैयद सेज न माणी हीअ सेज ते न चढ़ियो अन्न न पाणी उनखे न को वठल न मींहं हीअ जेको आहे सो ॿुधाए पियो त हिन जे लश्कर खे न को अन्न न को पाणी हो न को वठल न मींहं न को मींहुं पियो उहा सताणी जंग में 10 रातियूं 10 ॾींहं हीअ सख़्तु जंग में 10 रातियूं 10 ॾींहं हिननि गुज़ारिया वल्लाहु अहलम।